अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायराजू किचन। अॼु असां मायराजू किचन में खणी आया आहियूं इफ्तार स्पेशल रेसिपी आलू मटर जा पकोड़ा। आलू ऐं मटर जा पकोड़ा ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियां हिकु प्याले में असां बेसण ऐड कयूं था 1 कप, उबरियल मटर विधा आहिनि 1/2 कप, फ्राई थियल आलू आहिनि 1/2 कप, साओ बसर विझूं था 1/4 कप, कटियल सावा मिर्च आहिनि 1 टेबल स्पून जे बराबर, ॻाढ़नि मिर्चनि जो पाउडर आहे 1 टीस्पून, लूणु विझूं था 1/2 टीस्पून, तव्हां चाहियो त घटि या वधि करे सघो था, कारनि मिर्चनि जो पाउडर आहे 1/4 टीस्पून, जीरे जो पाउडर विझूं था 1 टीस्पून, बेकिंग सोडा विझूं था 1/4 टीस्पून ऐं पाणी विझूं था 1/2 कप। पाणी विझण खां पोइ सभिनी शयुनि खे चङी तरह सां मिक्स करे छॾियो आहे। ऐं असांजे आलू मटर जे पकोड़नि जो बैटर फ्राई जे लाइ बिल्कुलु तयारु आहे। हाणे असां हिकु कढ़ाई में तेल गरम कयो आहे ऐं तेल जीअं गरम थी वेंदो त असां पकोड़ा फ्राई कंदासीं तक़रीबन 3 खां 4 मिनट्स जे लाइ, विचोली बाहि ते, जेसिताईं त पकोड़ा गोल्डन ब्राउन थी वञनि। जी फ्रेंड्स, तक़रीबन 3 खां 4 मिनट्स जे लाइ पकोड़नि खे विचोली बाहि ते फ्राई करण खां पोइ असांजा मज़ेदार आलू मटर जा पकोड़ा बिल्कुलु तयारु थी चुका आहिनि। असां कयूं था पकोड़नि खे डिश आउट ऐं उमेदु कयूं था तव्हांखे असांजी अॼु जी रेसिपी ज़रूरु पसंदि आई हूंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाअल्लाह मुलाक़ात थींदी हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।